जय सेवालाल, तम देख रे छो 7 टीवी गुरबंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। घण दाड़ेती मॉर्निंग न्यूज घालो कोनी, कसेन करन कतो होळीर बिजीर माई। घणे जागा होळी प्रोग्राम हेती, तो ये होळी प्रोग्राम कवर करेर माई काई अजी गुड़ीर पूजा, गुड़ीर प्रोग्राम कवर करेर माई जरा बिजी होतो, जे सारू न्यूज घालो कोनी। अना मॉर्निंग न्यूज घालनो करन भी लागरी कोनी, कसेन करन कतो अब तो तमने सेन मालम छ, एती काई फायदो छेनी। काई को देख रे अतराज, टाइम पास का अतराज। कोई देख रे तो देख रे, नहीं तो देख रे कोनी। हाँ, ज्यादा मनक्या देख तो ढेर म न्यूज घालनो करन हेती पड़ी ना। अब ज्यादा तो देख रे कोनी, कसेन करन कतो से अब बिजी हेगे, जेर जो कोनी ना, जेर शेड्यूल मा जो कोनी छ। तो ये भी पण ना, कनाई भी टाइम रा जना जना घालतो रुचु। तो आपणे morning news corona time ती स्टार्ट ही। आपणे समाजेर माई एक कोरोनार बारे मा आछो संदेश दिनो, तो एक कोरोनार वीडियो ये हो से तम सेवेन दिटे होणो, ये आपणे मॉर्निंग न्यूज ती काई आपणे मैसेज ती इकडे मनक्या अलर्ट भी हुए केर वात। तो आपणे गोर समाजेर माई अब छे छे करन तो ये मीडिया फील्डेर माई 10 वर्ष ती छूं। ये 10 वर्षेर माई आछो नाम कमाय करन की ताण म केले रोणो। हाँ, तमने दिसेन मालम छ। म तो अनु केले रोचु। आ तो आपणे गोर समाजेर माई कति भी प्रोग्राम रेद, तीजे रेद, शीतला रेद, कुणसी गुड़ीर पूजा रेद, कत बलाव जाता, म तो जान हाजर हेगो, अन से कवरेज कीदो, तम से यूट्यूब है दिटे, अन आपणे प्रोग्राम में देखताने अजी ज्यादा मनक्या कवरेज कीदे, अन ज्यादा प्रोग्राम में भी कीदे, समाज आचो जरा आंगाई करन के ताण म तो केले रोचु। तो देखो, हनुच एर साथो साथ ओजे काई छ करन कतो, अब नेक्स्ट इलेक्शनेर माई एमपी का पोटी करनु करन के ताणी ना, दसेक मन भी लागरी छ, तमारो ओपिनियन काई छ को तम भी कमेंट रूप में, मैसेज रूप में तम भी केसरी का। तो आपणे गोरमाटी म छ, एमपी छ, एमएलए छ, से छ, पण ना काई कर रे छ, कोणा देखो, एक एमपी छ उमेश जाधव सर। सेवालाल महाराज जयंतीर बारे मा काई, आज हरेकेर बारे मा कतो, वो तो डेवलपमेंट मा सेती आंग जारो छ एमपी उमेश जाधव सर। पण इना आपणे तेलंगाणा ती कुण छ, तना एमपी सीताराम नायक सर हेतो, पण इना काई करा, वो रात्रा पूर्ति का, वो काई कर सको भी कोनी। हाँ, मालोत कविता छ अब सध्या। वही काई किदी काई करन तो वे अतराज पूर्ति का। पण इना आज दिल्लीर माई झंडा झुलाया के जो कोण एकच एक एमपी उमेश जाधव सर। हर एक सेवालाल महाराजेर जयंती रेद, कुणसी प्रोग्राम रेद, हाँ, तो अनुच लखीशा बंजारा जयंती रेद। आचे आचे प्रोग्राम दिल्लीर माई घालरोच करन कतो एकच एक मेन महा नेता मोटो मनक्या उमेश जाधव सर। तो अब अजी मैं भी हनो आऊं करन के ताण केले रोचु, तमार सेर आशीर्वाद एती, तम करनु करन कतो करा, नहीं तो मत करन कतो अब केस कानी अतरा पूर्ति का छ। तो छ जको कोरिकार एमपी रेद, एमएलए रेद, काई डेवलपमेंट करे काई करन कतो काई छेनी। जागे जता जता झुपड़ी घणु पड़ी जो, झुपड़ी जागा झुपड़ी पड़ी री, घर काई भांदे कोनी, एक बीआरएस गवर्नमेंट काई घर काई दिनी कोनी गोर गरीबेन। अन पाणीर वेला जागा पाणीर वेला हनुच छ, एक एक जागा रोडे हनुच पड़ी री छ, कोई मनक्या सीरियस करन कतो, अब बाजू पर पाड़ले जार परिस्थिति भी छ अजी एक एक टांडूर माई। तो एक कोरिकार काई डेवलप करे कोनी, जे सारू आपण आपण डेवलपमेंट कर लेनु करन कतो, आपणे माई भी एक लो आणो आंग। हाँ, तो हनुच रिसेंटली प्रकाश राठोड करन के ताण एवढी नारायणखेड़ नियोजकवर्ग में ती छोरा एमएलए का पोटी कीदो तो, तो मन भी काई ज्यादा ई किदे कोनी पण इना, अब मन भी वोटे घालतो अन जितावाचा करन कतो जरा हुबरा, नहीं तो अनवसरंगा पिसा से वेस्ट जाचा। तो देखो मार भाई ब्याओ, प्रेजेंट मात्रम ये एमपी इलेक्शनेर बिजीर माई छ हरेक एरिया माई। तो एमपी बीबी पाटिल होता हमारा पार्लियामेंट, जहीराबाद पार्लियामेंट। तो जहीराबाद पार्लियामेंट नियोजकवर्ग में ती एमपी बीबी पाटिल 10 वर्ष कीदो, पण काई डेवलपमेंट कीदो? इति काई टांडू नायक। अब इलेक्शनेर मूवमेंट मा आरो छ, एक एक जागा फररो छ, पण इना इतना काई कीदोच काई करन कतो काई छेनी। 10 वर्ष जितानी आराम से अब ओरु कमा लीदो काई करन के तानी ना कतो आपणे काई मालम छे, मुतानी मात्र मस्त कमा लीदो और हाथेट भी और नाम लेतानी भी मस्त मनक्या आचो सेटे ही छ। तो आपण गोरमाटी वाळे काई छेनी। हनुच एर साथो साथ म्हणजे हनुमंत शिंदे रेद, जीवतेर, काई करन कतो भूपाल रेड्डी रेद। तो ये काई किदे काई करन कतो काई अतरा पूर्ति का। पोचाराम श्रीनिवास रेड्डी काई किदो काई करन कतो, वो तो किदो परवा छेनी, पोचाराम श्रीनिवास रेड्डी बांसवाड़ा नियोजकवर्ग में ना। तो एल्लारेड्डी साम अतरा पूर्ति का, काई डेवलपमेंट हुई कोनी। तो ये मेन पार्लियामेंट नियोजकवर्गम केर वात, काई करन कतो, एक जहीराबाद एक, एवढी नारायणखेड़ एक, अजी काई चिकोल नियोजकवर्गम रेद, बानसोड़ा नियोजकवर्गम एल्लारेड्डी। तो ये नियोजकवर्गालेर माई आपणे गोर समाजेरी तमार सेर वोटे मन पड़ज करन कतो म अब पोटी करेन रेडी। तो सिनु भी अनवसरंगा कसेन पॉलिटिकल जायची, तार तू आचो समाजेमा नाम छ, हनु नाम कमा करन कतो, हनुज काम करतो र करन कतो, हनुज करचू। तमारी ये साथ साथ ओजे काई छ करन कतो, ताजा ताजा खबर देखतो, आजेर दाड़ेन एक स्पेशल छ, काई करन कतो अंतर्जातीय बालला पुस्तक दिनोत्सव। कतो नानक्या चुजा बुकेर छ नी, बुकेर दाड़ो छ केर वाता। तो येर साथ साथ ओजे काई करन कतो अब तावड़ो घणो माररो छ, केवड़ी भी जाणू करन कतो घणो कतो घणो परेशान छ। तो ये तावड़ेर माई कति गुळी खादा जोगण मालम रेनी, हाँ? अतरा माम कति जाओ तो भी पण तम वाटे पर गाड़ी के, तमार कार के, काई भी थमाड़तानी ना, ठंडो पी लेणु, हाँ? ठंडो काई करन कतो लिंबूर पाणी रेदा, सांटार पाणी रेदा, नारलेर पाणी रेदा, पी लेतानी ना जरा समोर ई रेणु। तो निरस मा जाच जरा, काई करन तावड़ेर माई जाणू करन कतो जरा ये जाच जे सारू, अन पाणी ज्यादा पीणु, कतराई पाणी पीदे तो पण ना, ये चमटा रूपे में जाच के बात। चमटा करन कतो परसीना। जे सारू जरा आपण तेलंगाणारो CM, present छ जको सध्या CM Revanth रेड्डी भी काई केरोच करन कतो, जरा तावड़ेती जरा समाळन करन के तन केरोच। तो ऊ केतो छ पण ना, मैं भी केरो छु, आपण गोर समाजेन, तो गोरमाटी वाळेन, आपण आतन के सकेन पण ना, जरा वोर वड़ीती भी जरा आपण काई करन कतो जरा हनुच तेलंगाणामा कांग्रेस गवर्नमेंट आईगी छ, कांग्रेस गवर्नमेंट छो ग्यारंटी माई काई काई किदी जो तमने छेन मालम, परवा छे ढीलो ढीलो ले जारे छ। थोड़से मनक्या रैतु बंधु पड़ी कोनती, 5 एकरे माई छ जेन पड़ी छ, तो 5 एकरे ती ज्यादा छ जे उंदेन भी अब रैतु बंधु घाला छ करन के तानी भी केरे छ, हनुच 2.5 लाख रुपया जो कोण ना ऋणमाफी करा छ करन के तानी केते, तो ऋणमाफी भी करा छ करन के तानी ना केरे छ केर वात। अब करना कच कच त्वरलो। अब इलेक्शन छ जना ये इलेक्शन मुणांग केरे छ का काई कच कोण ना इचे पण नानू। वजे का आपणा तेलंगाणार MLC कविता, कवितान जो कोण ना ED वाळे अरेस्ट करनाके, तिहार जेलेर मेल दिने। तो अब तिहार जेलेर माई छ अब MLC कविता। तो जेलेर माई अब काई काई वस्तु अलाउड रच, काई अलाउड रेनी तमने छेन मालम छ। जो कोण ना अब ई जेलेमा रेणु करन कतो वोन काई काई चाणु को जो कोण भी वो कोर्टेर माई जरा अधिकार ले ई कीच केर वाता। तो काई काई करन कतो जपमाला, जप करेर माला एक, बुक्स कच, पुस्तके, पेन्ने, पेपरे, नोटबुक, अजी काई छ करन कतो लेस छे जको शूज केर वाता, शू, टांग्या घालन जोड़ा। तो ऐसे जरा म घालनु करन के तानी ना, केलेर अनुमति देणु करन के तानी कोर्टेन भी पूछीच केर वाता। अब अनुमति दच का देनी का जो कोण ना मालम छेनी। तो अब काई करन कतो कवितान जो कोण ना मार्च 26 तारीखे लगा माइज रेणु करन के तानी ना केरेच केर वाता। तो देखो असल इलेक्शनेर मुमेंटेर माई, तो इलेक्शन वेगी जर 25 काड़े सरी अधिकारी छ। तो काई करिया वोर आंगांग ढेर काढणु करन के तानी केलेरच पण अब काड़च का काड़ेनी का जो कोण मालम छेनी। येर साथ साथ अरविंद केजरीवाल, तो केजरीवालेन भी वो एक दिल्लीरो मुख्यमंत्री, CM, own भी अरेस्ट करनाके छ ED वाळे, तो वन भी तिहार जेलेन मेल दिने। तो ये तिहार जेल आपणे इंडियामा सेत्तीन मोट जेल केर वाता। तो ये जेलेर माई घाल दिनेच केर वाता इंदुन, केजरीवालेन अना कवितान। तो देखो, अब केजरीवाल भी अब वन काई काई चाय करन कतो, कोई भी कोच केर वाता, कोर्टेन पूछोच केर वाता। तो काई करन कतो, अब तीन बुके कच वन, एक टेबल कच, कुर्सी कच, हाँ, गोळी मोळी सरच नी दवा मवा, वो भी मन घाल लेणु करन के तानी अनुमति दिनेच कच। अन regular diabetes काई छ कच, कोण से रेगुलर चेक करे सारू जो कोण ना, 24 hours one doctor भी अवेलेबल हम रेणु कच, वो पूछोच केर वाता। अब काई करच को काई नको देखते रेणु इंदुन। अब CM छ, CM N arrest करनाके, जेलेन घाल दिने। अब CM N कू करच काई ना दिल्ली कूच लावच को मालम छेनी, देखतेज रेणु। इदे असो असो चालते छ, ये ऊपर सेंट्रलेमा BJP आईगी जर पछ। तो अभी भी काई काई वच को BJP आई करन कतो अजी से पर ED करे, ED विचारणा काई, IT, income tax, उसे गड़बड़, गड़बड़, गड़बड़ चालती छ। तो उसे पब्लिक BJP ती भी हारगे, मोदी सार हनुसेन परेशानी करोच कजू, अन थोड़से मनक्या ऊपर अभिमान भी छ। हनुच UP Lucknow कच, ये लखनऊमा काई करन कतो, एक फैमिली केर वाता, धणी अन गोणी वो दोई अन वोर दी छुचार केर वाता। टोटल चार मनक्या घरे बचरे। तो बचरे जेर माई धणी गुणार काई लड़ाई हेगी को, जको धणी काई किदो करन कतो, ओर टांडरीन अन ओर दोई बेटीन केर वात खतम मारताणी न नळडी दाबन मार नाको। तो देखो, वो कोरी नाम जकोण ज्योति कच। तो ये ज्योतिर गळेर माई जकोण न चुन्नी घालताणी न नळडी दाबन मार नाको। जेर पाच पायल करन केताणी 6 वर्षेरी पुंडी अन आनंद करन केताणी न। तो अरे बेटीन बेटा छो। तो आनंद, तो ये 3 वर्षेरो कच। ये तीनीन जकोण न मारन मार नाको। अन तीन दाड़ वो डेड बॉडी हनोदर तो घरे माईती बाहर निकलो कोनी। तो आखरी पर से मालम हेगी जना अपन पुलिस वाला अरेस्ट करना के। तो इधानु धणी गुणा लड़ाई मारेरो, इधानु मरजारो असेसी चालरी छ केर वात। हनुच दारू पिलेन तम व्हेकल चलाया करन कतो हताय गे करन कतो तीन दाड़ जेले मेल रेच अन 300 रुपया फाइन। जे सारू drunk and drive नहीं करनु करन केताणी मार मनवी छ। अब चिकन रेट वच्छे कम हेगी ती केर वात। 200, 220 लगा, 240 लगा हेती। जकोण न अब फरन जी 300 रुपया हेगी, बढ़गी केर वात। अबे उंदाळेर माई कुकड़ी घणी मरे। जे सारू जरा कुकड़ी रेट भी जरा ज्यादा हे जारी छ। हनुज वरंगल एमपी बीआरएस अभ्यर्थिगा कडेम काव्या येती। कतो कडेम श्रीहरिर बेटी काव्यान बीआरएस टिकट दिनी ती, कंफर्म कीदी ती। पण इना वो बीआरएसेन राजीनामा करनागन कांग्रेसेम आयगी छ। कांग्रेसेम आयगी जकोण आयगी। अब कांग्रेस पार्टी ती भी, कांग्रेस पार्टी वोन टिकट देनाकी कडेम काव्यान, अब कांग्रेस पार्टी ती उबर री छ केर वात। तो देखो, एक एक मनक्यान दी दी टिकट आणू करन कतो देखो, से गेम छ पॉलिटिकल करन कतो एक मामूल कोनी। आपणा पॉलिटिकल उतरा करन केन केलेरे पण अब तमारा अभिप्राय हम केर वात। तो एर साथ साथ वजे काई छ करन कतो मोबाइल पकड़ेताणी न कले न मोबाइल देखतो देखतो रोडे परेन जारो, जको सडनली एक कार आई छ। कार आई जको मारी, कार तो 30 फीटे लगा अतरा दूर वचकळताणी ऊपर वाळे पड़ो, सटकेसी मरगो। इदे हनु छ केर वात। जे सारू तम मोबाइल यूज करते रोड ना लंगणो, जरा जाग्रता केर वात। घर जाताणी आराम से तम सारे दाड़ो, सारे 24 घंटा भी फोन पकड़ेन बेस गे तो तोन पूछेवाळो कोई रेनी। कोई बगला कार आळो, बस आळो, कुणसी व्हेकल आळो, मारे आळो रेनी। पण ना रोडे पर जाओ जना जको ना, रोड आपणे कोनी काई तो पब्लिक केर छ। कुणसो पब्लिक कते ती आवच, कुणसी व्हेकल कते ती आवच को, जे सारू ठोक नाकच, जे सारू जरा ठोक नाके करन कतो हेट पड़न मर जाच, जरा जाग्रता केर वात। तो ये छ आजेरी न्यूज। दाड़ी मार न्यूज देखरे छो, देखताणी सपोर्ट करे जे सारू हरेक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो। म तमार जादव सीनू नायक। जय सेवालाल।